जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जे तिवारी जी हम अंकित तिवारी आप लोग के सब कोई के प्रणाम करते हैं जा आशा करते हैं जा आप लोग बढ़िया हो जा। तो एक बार फिर से आप लोग के स्वागत बा पीएफसी रिएक्शन एंड ब्लॉग चैनल के माध्यम से तो लेके हाजिर बन जा आप लोग के बीच में एक और नया रिएक्शन जौन गाना खूब वायरल हो रहा बा, कहीं कहीं तो बवाल भी करा दिले बा, चर्चा में बाटे। बाकी सब तो हम बात ना करेनी, हम खाली प्यार बांटे नहीं, प्यार ली ही नहीं। बाकी कहे के बहुत कुछ लोग कहेला, लेकिन हमने के पॉजिटिव वे में चले के बाद जहाँ भोजपुरी के एकता बरकरार रहे, जहाँ से भोजपुरी के विकास होके तारीफ बुराई करे वाला एक से पढ़ल बड़े समय नहीं खे पढ़े के आप लोग के भी ये हमार सलाह बाटे। काहे के देखी जब अच्छाई भी होला तो कुछ बुराई भी होले, पैर खींचे वाला लोग हर जगह बाड़े, हर एक बाड़े, तो ये लोग के इग्नोर करल ही भलाई बाटे, बुराई के इग्नोर करी चले। बाकी जोन बाटे गाना लिखले बाड़े के लिखल बड़ा मुन्ना मोहिजी तो पुरान गाना है, इस हम भोजपुरी साहिल बाटे। जौन गाना के नाम बाटे रितेश पांडे के कौन गाना हटे भाई हम नमो ने चुनरी झलकौआ, पहिलका गाना रहे लखा लहंगा लखनऊआ, अभी चुनरी झलकौआ लेके आइल बाटे सारे गामा हम भोजपुरी पे। एकर ओरिजिनल वीडियो बा नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, तो एकर रिएक्शन देवे जा रहल में जाए में अंजना सिंह जी दिखल बड़े, अंतरा सिंह जी गइले बाड़ी रितेश पांडे के साथे। तो चलिए देख लिए जो आखिर गाना में का खास बा, कितना जल्दी लोग पॉपुलर हो गइल बा और चर्चा में आ गइल बाटे गाना। तो ये गाना के अंजना सिंह जी बाड़े, बाकी सब लोग जानते हैं। चलिए रिएक्शन स्टार्ट कर जाओ, लेकिन ऐसा रुक जाए जा रिक्वेस्ट एगो करे नहीं भाई के भी तनी अपना दिल में जगह दी जा। बहुत आप लोग से हमनी के प्यार करें जा, मेहनत आदमी कर रहा भोजपुरी के आगे बढ़ावे के सपना बाटे, भोजपुरी में कुछ योगदान देवे के बाद जौन के अभी मेहनत से रिएक्शन करके अपन भाषा में, क्या रिएक्शन बहुत लोग आवेला लेकिन हम अपन भाषा में न्यूज आदमी बनावेला, गायकी करल भोजपुरी में। तो बस तनी सा प्यार चाहिए भाई के सपोर्ट करे जा। हमारा ऑफिशियल चैनल जे तिवारी जी के सब्सक्राइब कर लीजिए, इंस्टाग्राम पे भी हमके फॉलो कर जा। और हमारे को नया गाना आइल बा सैड सॉन्ग रानी एक्ट्रेस के साथ, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, आप लोग देखम जा। तो चलिए रिएक्शन स्टार्ट शुरू करें। कारवा मिनी अरे ये का बजा देला भाई, इतना विवादित था। मेरे ताश के 53 पत्ते, यहाँ के असली बादशाह हम हैं, हम हैं, हम हैं। पांडे जी गाड़ी देखी और सिकड़ी बात जब पहिरीला घाघरा चले लागेला चले गोले। अरे बाबू जब पहिरीला घाघरा चले लागेला चले गोले। अरे हो चला चिट्टी रोड जाम हो, अरे छपरा वाली, अरे का छपरा वाली बोला बोला ना। वाली छैल छबीली, ये बातों हर काम हो। लहंगा लखनऊआ के तू तो वादी हलू बदनाम हो। अरे फेर में मत पड़ा बोलते रही। ज्यादा बवाल तो अंतरे से भी करवा वाली, लेकिन अगर देखिए बैकग्राउंड बड़ा नया बाटे, देसी दिखाने वाला लकड़ी उकड़ी अच्छा लग रहा मेरा बैकग्राउंड। ये डांस तो पहले बड़े खूब पहले बड़े के हुसैन लाज हमारा, के हुसैन डरबा, गारी बरिया हरी के ना कवनो असरबा। अरे हो हर तो रह जाइबा रानी झारा तारू चढ़ली जवानी में बिना मतलब गलती बात आग लगावला पानी में। हम होरी मन लागे लगाम हो, बुझला। छपरा वाली, अरे चिल्ला मत, क्लियर बोलो। छपरा वाली छैल छबीली, हाँ। ये बातों हर डांस अच्छा लगे इससे। तू ही देख लो। लहंगा लखनऊआ के तू तो वादी हलू बदनाम हो। अरे बदनाम ना अब नीलाम होई, तबे न धड़कन जाम होई। बदनाम से नीलाम हो। ओ भाई क्या कि हो के कर लगा लगलो यूपी बिहार हमारा हटे दीवाना हो, झगड़ा करा वाला हमारा आदत पुराना हो।
अरे लड़ी तब न बढ़ी मोहित रितेश के रखी हो बतिया याद हो केहू ना पूछी लागेली अंदर पूछी बिना गिरला के बाद हो जानी पंडित जी पढ़ावा अठा जाम हो छपरा देखिए पंडित जी पढ़ाइए मत आगे बताइए छबीली का? ये बतो हर काम हो तब का? लहंगा लखनऊवा के तू तो कदी हलू बदनाम हो अरे बदनाम होई तबे न नाम होई वाह वाह, क्या बात है। डायलॉग जबरदस्त। बदनाम हुई तबे तू नाम हुई। अंतरा सिंह जी जन बोलबाजी करे लीनू तो ज्यादातर बवाल इनका बोलिए हो जाला दला ना बोले ली। अभी देखो हम भोजपुरी के लास्ट में गाना में हर बार के ये सुनाबे करेला एगो लाग कौन लाइनवा ह जियो हो बाबू पूरा इंडिया ही तू गाना में कराया जबरदस्त बा गाना के लाइन जबरदस्त बाटे और बड़ी जबरदस्त वीडियो हम करिए ना बैकग्राउंड ए वीडियो के बड़ा अच्छा लग रहा बा कुछ नया बाटे क्रिएटिव बाटे। अक्सर अब देखम जा तो ऐसे तो नाइट दिखावल जाला सेट वेट लगा के लेकिन ई जोन देसी फिल्म में आ रहल बा लकड़ी उकड़ी जोन जनरल जंगले ई सब ज्यादातर हॉलीवुड फिल्म में मिलेला ई सब लाइट वीडियो में मतलब ई सब एगो अलग कांसेप्ट बाटे बड़ी जबरदस्त लागल बा। शायद भोजपुरी में पहिलका हमर लगा त कोनो गाना बा जैसन ऐसन बैकग्राउंड देखावल गेल बा और पंजाबी गाना में ज्यादातर ट्रक रॉक दिखावल जाता है एगो बैकग्राउंड जोन दिखावल जाता है ट्रक खड़ा बिया पीछे लाइट वाइट लागल बाटे तो ई सब कुछ नया हो रहा भोजपुरी में हरेक कोई नया कर रहा बा बड़ा अच्छा लग रहा बा खुशी हो रहा बाटे। हाँ बस मैं एक और करती कि वीडियो में और चार चांद लाग जाए कि रितेश पांडे हर एक मुखड़ा अंतरा में अलग अलग ड्रेस चेंज करते वीडियो जबरदस्त बा क्वालिटी सब बा बस में का करने को और चार चांद लाग जाए क्योंकि हम सब देख के आप लोग बताओ जितना औकात बा एमे ड्रेस और चेंज कर ले रहता हर एक मुखड़ा में अंतरा में तो और जबरदस्त बा क्या एक ही ड्रेस पे पूरा गाना निकालल गेल बा तो बाकी उ तो अपन बजट के ऊपर वाला होला लेकिन सब मिला के गजब बा एकर बैकग्राउंड हमरा सबसे अच्छा लागल बा यूनिक लागल बा जबरदस्त बा और रितेश पांडे के डांस करत हुए इतना जबरदस्त पहला बार देखल गेल बा इतना खुल के डांस वो बढ़िया स्टेप कइले बारे कमी नहीं कह के देखी। अब पवन सिंह रितेश पांडे जी लोग उतना डांस ना परफेक्ट मतलब समझते नो एगो ना होला जैसे डांस खेसारी लाल यादव जी डांस ज्यादा अच्छा कर ले तो एगो चीज होला जोन बाटे आप लोग सब मुंह पे आदमी हमने कहला उसे कोनो पीछे का के दिल के आदमी सच्चा बस सबके प्यार करेला उसे आप लोग बुरा मत माना ई सब जे कर रहल बा जेकरा लाग गेल बुरा उ गलत बाटे जोन चीज बा ओकरा के कहिबे करी में कोनो दूर नहीं काहे हम आप लोग के बीच में सच कहे खातिर बैठल बानी ना कि केहू के चमचाई करे के नहीं एथी करे के। तो चली अगला रिएक्शन वीडियो में मिलत नहीं जा तब तक प्यार आशीर्वाद देते नहीं जा तनी भाइयों को भी प्यार आशीर्वाद दे ले जा भैया की कृपा से गावे नहीं जा और रिएक्शन के ज्यादा से ज्यादा शेयर कर जा लाइक करी जा तभी आप लोग का अगला गाना जोन बा रितेश पांडे के बैक टू बैक मिलत रही क्या आप लोग व्यू और लाइक ज्यादा देम जा तभी तो रितेश पांडे के और गाना करम जा अब व्यूए ना मिली लाइके ना मिली तो फिर मोटिवेट ना मिलेला मन दुखी होला तो ज्यादा से ज्यादा शेयर करम जा लाइक करम जा भोजपुरी एकता बना के रखी जा और चैनल को सब्सक्राइब कर जा फॉलो कर जा।